सब मन के जय धर्म में मैं सरिता, सब मन के मोर चैनल में और एक सुंदर वीडियो में स्वागत करत हो। तो देखे पारत रहबा कि आज हमें सारना में आही, तो हमें आही राउरकेला सारना पूजा स्थल जहाँ के शादी आहे और मोर सांग के शादी हमें आही राउरकेला सारना पूजा स्थल में। तो चला आज के वीडियो के देखा और जाना कि हमार औरम समाज में कैसन हमार सब कर शादी होएला। तो आज बहुत कुछ सीखे के भी मिली, तो चला ये वीडियो के स्टार्ट करेल। तो इन्हें देखा था रेडी होके खड़ा है, तो यही के मोर सांग और हमें कुलिन बाहर से आही ऐसी कर बारात लेके सरना में। तो सरना में शादी हो कर बादे हमें फिर से जाब छोड़ी वाला घर। तो यहाँ बस शादी के जितना रीति रिवाज सब होएला, तो आई यहाँ सरना पूजा स्थल में होई पर सब शादी के रीति रिवाज। तो सोचा थोड़ा अच्छा लगी, मैं तो पहली बार सरना शादी आ हूँ। तो देखा चला सब मन कैसन सरना में शादी होएला। ठीक है। हमारे उरांव समाज में शादी कहले हमरे मन अरे खन बाबू मैया के पूरे मन से पूरे आत्मा से मैं तो के पत्नी स्वीकार करत हूँ और हर समय में तोर साथ में मैं चलबो साथ निभाबो कहीं के माला की था। और एक मैया बाबू दियो जन पेंडल के सामने में आवे चाले यो धर्म में बाबा ठिका मन का। तो सब मन देव ध्यान देव कि मैया बाबू एखन चले घर में बाबा ठीक कसम खावे। एक दूसरे आशीर्वाद चिके। सुखमय वैवाहिक जीवन के लगे आज राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा और सरना कमेटी मन के। उज्जवल भविष्य के लगे धर्मेश चाना के आशीर्वाद कामना करत है और मन के सबका शुभकामना प्रदान करत है। सामने से तो शादी बिहार तोला सब देख लिए पति पत्नी के दर्जा मन के मिलक समाज और से सर्टिफिकेट देवल गेला और कहिला भगवान के घर में सब मनाली सबका दुआ फाइनली एखन हमें पहुँच जाही छोड़ी घर और हमें खा के और यहाँ विजय के देखा खाते ही जाते कि कुछ कहा था लेकिन कुछ कहबे नहीं करा थे। अरे बस पूरा खाए के पीछे हैं और खाली वीडियो कर कहा थे लेकिन कुछ नहीं कहा थे। और उकर संगे सुंदर सुंदर छोड़ी मन भी आए रहे और यहाँ तो देखा रहा कितना भीड़ है। I hope कि आज कर वीडियो सब मन के अच्छा लग रही बेस लगला तो लाइक कमेंट शेयर करबा और चैनल में नया रहबा हले सब्सक्राइब कर दबा। बाय बाय, जय धर्मेश सब मन के।